बार कहले कि देखो सब जात से झुरा जई हो हां ओहिर जदुवंश से मत झुरा का है ए जना जादू जी रहल ना कहले हम कि छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे ओहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना गारे गरमी जनली हम बार बार कहले कि देखो सब जात से झुरा जई हो हां ओहिर जदुवंश से मत झुरा का है ए जना जादू जी रहल ना कहले हम कि छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे ओहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना गारे गरमी जननी ऐसे हम कहनी है कि ना झुरे जला सही एगो जादू जी रहल एकदम दी और में के हां सीधा साधा जादू जी के ऐसा बुद्धि हो अगर दिल से मान देबो उनका बुझा गोल के भेन तो हमरा का मानता तो हमरा का तू जान दे दी है अब पकड़ा गइल गलती करत में तो तबले मरिए पूछबो ना करे कि जियो तरे के मुंह गइल मारते रहे जले खुद ना हार जाए तो मुस्लिम भाई से दोस्ती भइल तो जादू जी तो नहीं भर रहल सीधा साधा अब मुस्लिम भाईवा तेज रहे कलस के यार पटना चले के बा हाजीपुर ले ट्रेन से चले के जादू जी कहले ठीक बा 30 गो रुपया जादू जी बगली में धइले रहले आ ट्रेन में चढ़ते में कोनो काढ़ लेहल आ उनका शौक बाकी मौलवी साहब संगे चढ़ल मौलवी साहब निकल ले बाकी कहस ना लाजे जब सांझ भइल नु आ जाने की नमाज के बेरा भइल जादू जी नमाज सुन ले ना रे भाई आ उ चादरा बिछा के मौलवी साहब लगले पढ़ है या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह यादव जी कहत रहे करीब भुलाइल बा 30 गो आई कहता बिस्मिल्लाह ओ त बना के बन को के पड़त है अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह यादव जी कहले कि मौलवी साहब संगत टूटे के नहीं खे अरे नीमन से काम होखे माने ठीक से मिला लो तो वो जानलस कि औरी लोय में पढ़े के कहता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह यादव जी के नूह बढ़ रहे फाइट बांध ले वो तो मौलवी साहब आंख बंद कइले बड़े कहले कि अंतिम बेर कहता नहीं तीसरा चांस काम ठीक से हो के मैंने ठीक से गिन लो वो जानले कि औरी लोय में पढ़े के कहता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह तले नकलूल पर रेकवाइए 3 फाइट चुप भुलाइल बा 30 गो कहत रहित कि 20 मिला 10 गो तो हर बाबूजी निकाल के ले गेले हिरान स्टार बहुत बहुत पुरस्कार टुनटुन यादव जी हार्दिक शुभकामना बा जरूर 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 हम का दो बरखा रोक दले बानी पहले हाँ शास्त्री जी वैसा तो नहीं हम प्रणाम कोई नहीं हो कहले हैं कि अभियंता पापी कुछ हो गई बड़े जे बरखा रोक दल बड़े और बरखा तारा चाहे अब तो ज्यादा बरखा हम ना बरसा पाए 2-3 घंटा भइल हमारा बैठले मंच पर लहसुन पटवे को होखे नु तो कहियो 1-2 कुआरी पटवा दे बस 1-2 कियारी आके पाइप लगा लियो तारा हम कहला ने कुछ कह होला रहो अभी एक हफ्ता और रहो आक्रोश में भी या बक्सर जिला से प्रोग्राम होने को मिलत नहीं किया